सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आफिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 4 दिसंबर नौसेना दिवस है। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलका कि भारत कभियो हिंसा और युद्ध के समर्थन न करे। दिल्ली नगर निगम के 250 वार्ड लेल चुनाव आज हो रहा है। नौसेना में पहली बेर शामिल होलन 341 गो महिला। मैट्रिक और इंटर के टॉपर के भेटायल मेधा सम्मान। रामायणी राय के भेटायल 1 लाख नगद पुरस्कार। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा आज राजस्थान पहुंचा। 50 से बेसी उम्र वालन सिविल सर्जन अब न बनतन। सासाराम करबंदिया भीर महाबोधि एक्सप्रेस 2 भाग में बट गए। 1300 यात्री के जान सांसत में रहल। मंडलकारा आरा में जमीन से 6 फीट नीचे भेटायल 35 गो मोबाइल फोन। जेलर वार्डर समेत 3 गो के कैल गेल निलंबित। संविदा पर तैनात गया जिला के 8 गो राजस्व कर्मचारी के सेवा समाप्त कर दिल गेल। घूसखोर इंजीनियर संजीत कुमार पहले कैल गेल काम के रीपेमेंट लेल बसलहल घूस। गया जी के पूर्व एसएसपी आदित्य कुमार के अग्रिम जमानत खारिज हो गए। पाकिस्तान चीन समेत दुनिया के 12 देश धार्मिक स्वतंत्रता के खतरा मंडरा रहा है। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में काव्य संध्या 432 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता अरुण हरलीवाल और संचालन खालिक हुसैन परदेशी कैलन। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में डॉक्टर रामकृष्ण उपस्थित रहलन। दुनिया के 10 देश के श्रद्धालु बोध गया के महाबोधि मंदिर में सुत पाठ में भाग ले रहलन है। मोक्षदा एकादशी पर विष्णुपद मंदिर में जरावर गेल 201 दिया। प्रभावती अस्पताल गया में पेड़ से मर के गिर रहलन है कौआ। और अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप के प्री क्वार्टर मुकाबला में आज फ्रांस के पोलैंड के साथ है त इंग्लैंड के सेनेगल के साथ हुए भिड़ंत। बांग्लादेश के साथ भारत के पहला एक दिवसीय मैच आज। इंग्लैंड पाक के बीच पहलका टेस्ट मैच में लगल 7वां शतक। हॉकी में ऑस्ट्रेलिया भारत के 5-1 से हरा के अजय बढ़त सीरीज में ले लेला। अर्जेंटीना और नीदरलैंड फीफा वर्ल्ड कप के क्वार्टर फाइनल में जगह बना लेला। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।